पाक जो हिकिड़ो सहाबी आहे जंहिंजो नालो आहे हज़रत जाबिर। मशहूर जाबिर जो किस्सो तव्हां ॿुधो आहे, जंहिं रसूलुल्लाह जी दावत कई हुई, नबी पाक जे लाइ ताम तयारु कयो हुयईं ऐं हुन जा ॿ पुट शहीद थिया। महबूब खे दावत 5-10 माण्हुनि जी, ताम थोरो, अल्लाह जे हबीब 1500 माण्हुनि खे मानी खाराए ड्राउ कराए छॾियो। ऐं हुन जेको छेलो कुठो हो, अल्लाह जे हबीब बि वापरायो, असहाबन बि वापरायो, उन जूं हॾियूं गॾु कंदा विया। पिछाड़ी में रहमत लिल आलमीन हथ धोई उन जे मथां छंडा हया त हो वरी साॻो जहिड़ो थी पियो। उन्ही हज़रत जाबिर खां रिवायत आहे, नबी करीम अलैहिस्सलाम खे अर्ज़ थो करे, अख़बिरनी या रसूल अल्लाह अन अव्वल शैइन ख़लक़हु अल्लाह तआला क़ब्ल अल अशिया। ओ अल्लाह जा हबीब, महिरबानी करे तव्हां मूंखे ॿुधायो त अल्लाह ताला जल जलालु अमन वालू सभिनी जहाननि जो ख़ालिक़ आहे, सभिनी शयुनि जो ख़ालिक़ आहे, हर शइ जो पैदा कंदड़ आहे। पर ज़रूर ईअं त हूंदो, अल्लाह पाक का त शइ अॻ में जोड़ी हूंदी, का त अव्वल पैदा कई हूंदई, किथां त शुरूआत कई हूंदई। हाणे महिरबानी करे तव्हां मूंखे ॿुधायो त या रसूल अल्लाह सभिनी शयुनि मां अव्वल अव्वल ख़ुदा ताला छा बनायो? अशिया जमा शइ जो, शयूं, अर्श बि शइ आहे, कुर्सी बि शइ आहे, लोह महफूज़ बि शइ आहे, ज़मीन आसमान बि शइ आहिनि, जबल पहाड़ दरख़्त इहे बि शइ आहिनि, जिब्रील मीकाईल मलाइक इहे बि शइ में शुमार आहिनि। इन सभिनी खे शइ चइबो। इहे छाजे करे त अल्लाह पाक जे मशीयत सां पैदा कयल आहिनि। हाणे इहे सभई शयूं आहिनि जंहिंमें जिब्रील बि अची वियो, मीकाईल बि अची वियो, इसराफील बि अची वियो, इज़राइल बि अची वियो, जन्नत बि आई, दोज़ख बि आयो, मलाइक बि आया। पर ख़ुदा जो अर्श बि, ख़ुदा जी कुर्सी बि, हर शइ सभु इन में अची वई। साहबी थो चवे, या रसूल अल्लाह मूंखे ॿुधाए त इन सभिनी शयुनि खां अव्वल अव्वल ख़ुदा छा ठाहियो? इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाइन था, या जाबिर इन्नल्लाह ताला खलक़ल अशिया खलक, या जाबिर इन्नल्लाह ताला खलक मिन क़ब्ल अल अशिया नूर नबीक मिन नूरिही। ऐ प्यारा जाबिर, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात हिन सभिनी शयुनि मां सभ खां अव्वल अव्वल तुंहिंजे नबीअ जे नूर खे पंहिंजे नूर मझां पैदा फरमायो। खलक क़ब्ल अल अशिया नूर नबीक मिन नूरिही। सभिनी शयुनि खां अव्वल अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात तुंहिंजे प्यारे नबी करीम जे नूर खे पंहिंजे नूर मझां पैदा फरमायो। तव्हांजो छा ख़्याल आहे? अल्लाह जो नूर मखलूक नाहे? चओ अल्लाह जो नूर, ॾाढे चओ अल्लाह जो नूर, छो त अल्लाह जो ज़ाती नूर आहे। अल्लाह ख़ालिक़ आहे, ख़ालिक़ जूं सिफ़तूं सभु नूरी आहिनि, ख़ालिक़ जूं सिफ़तूं सभु क़दीम आहिनि। ख़ालिक़ पाण बि क़दीम आहे त ख़ालिक़ जूं सिफ़तूं बि क़दीम आहिनि, अल्लाह जो नूर बि क़दीम आहे। अल्लाह ताला पाण फरमाए थो, मुंहिंजा प्यारा हबीब, मां रब करीम जी ज़ात बाबरकात तुंहिंजे पाक नूर खे पंहिंजे पाक नूर मझां पैदा फरमायो। हाणे हेॾे निहारियो, आम तरह सां इन ॻाल्हि ते असांजा मुखालिफ़ एतिराज़ था कनि। पहिरीं बुनियादी ॻाल्हि त इहा आहे, एतिराज़ तॾहिं थिए जॾहिं कंहिं मुल्ला जी, मौलवीअ जी, कंहिं मुफ़्तीअ जी, कंहिं काज़ीअ जी, कंहिं हाजीअ जी ॻाल्हि हुजे। अदा हाजी साहब ग़लति थो चवे, मौलवी साहब ग़लति थो चवे, मुफ़्ती साहब ग़लति थो चवे, एतिराज़ ठहे थो मौलवी जी ॻाल्हि हुजे। पर जॾहिं त फरमान मुंहिंजे प्यारे रसूलुल्लाह जो आहे, कंहिंजो फरमान आहे, हाणे उन जे मथां एतिराज़
गोया रसूलुल्लाह ते इतराज़ आ। अवां पंहिंजे अक़ीदे ईमान खां पुछो त मुस्लमान पंहिंजे नबीअ जे ॻाल्हि ते इतराज़ कंदो? जेकॾहिं इतराज़ कनि था त इहो हदीस ते इतराज़ न आहे, मौलवीअ ते इतराज़ न आहे, ख़ुदि रसूलुल्लाह ते इतराज़ आहे। जॾहिं इहा ॻाल्हि साबित आहे, जॾहिं इहा ॻाल्हि हदीसुनि में लिखियल आहे, जॾहिं इमामुल अंबिया फरमायो आहे त अल्लाह पाक जल जलालुहु मन वालू सभिनि शयुनि खां अव्वल ऐं प्यारा जाबिर तुंहिंजे नबीअ जो नूर पंहिंजे नूर मझां पैदा कयो। हाणे एतिराज़ त न करणु खपे, छो त एतिराज़ कयईं माना रसूलुल्लाह ते एतिराज़ कयईं, ऐं जंहिं रसूलुल्लाह ते एतिराज़ कयो सो मुस्लमान नथो थी सघे। हाणे एतिराज़ कहिड़ो कंदा आहिनि उहो मां तव्हांखे ॿुधायां, पोइ वरी तव्हांखे जवाब बि ॿुधायां त तव्हांजो ईमान ताज़ो थी वञे। दुरूद मुंहिंजे प्यारे नबी ते। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। इतराज़ कहिड़ो आहे? हीअ अदा रुपए में पैसा घणा? चओ कावड़िया हो जा। रुपए में पैसा घणा? 100। जे 99 आहिनि त रुपयो न आहे। भला जे 100 ऐं 1 पैसो आहे तब रुपयो न आहे, पोइ चइबो 1 रुपयो 1 पैसो। 100 पैसा पूरा हूंदा तॾहिं 100 थींदो ऐं रुपयो थींदो। जे 100 खां घटिया तब रुपयो न आहे, जे 100 खां वधिया तब रुपयो न आहे। 100 पैसा हूंदा उनखे रुपयो चइबो। हाणे मुला था चवनि त अल्लाह ताला पंहिंजे नबीअ जो नूर पंहिंजे नूर मां जो पैदा कयो त सम्झो त रुपए मां पैसो खुटी पियो, पैसो जो खुटो अल्लाह जो नूर हो, रुपए जो रुपयो, उन रुपए जे नूर मां वरी नबीअ जो नूर निकितो, नबीअ जो नूर निकितो त नबी अल्लाह जे नूर मझां टुकड़ो थी निकितो। टुकड़ो हीअ काठी आहे, हिन काठीअ खे थोरो हितां वढिबो त खुटी पवंदी। हाणे जेकॾहिं चइबो त नबीअ जो नूर अल्लाह जे नूर मां पैदा थियो त अल्लाह खुटी पवंदो। तंहिंजे करे इहा ॻाल्हि ग़लति आहे, ग़लति आहे। नबी अल्लाह जे नूर मां न ठहियो आहे, ग़लति था चओ। अल्लाह जे नूर मां कीअं ठहंदो? अल्लाह जे नूर मां ठहियो त माना रुपयो खुटी पियो, अल्लाह खुटी पियो। अल्लाह खुटल न आहे, अल्लाह पूरो आहे। चओ अल्लाह। हाणे मुला तो अल्लाह खे खुटाए, इहो हिन जो दलील आहे त नबी खे अल्लाह जे नूर मां न ठाहियो। जे नबीअ खे अल्लाह जे नूर मां ठाहींदो त अल्लाह जे नूर मां टुकड़ो निकितो, अल्लाह खुटी पियो। ओ मुंहिंजा प्यारा भाउ अज़ीज़, हिन जो ख़ुदा पाक अकुल खसे छॾियो आहे, दिमाग़ ख़ुदा हिननि जो खसियो आहे। जंहिंखे रसूलुल्लाह जी मोहबत न हूंदी आहे तंहिंजो ख़ुदा अकुल बि खसे छॾींदो आहे। पर जंहिंजे सीने खे अल्लाह ताला रसूलुल्लाह जे अदब सां ऐं मोहबत सां भरपूर कंदो आहे, रब करीम जी ज़ात उन जो अकुल अर्श खां बि वॾो करे छॾींदो आहे।
हाणे मां तोखे जवाब ॾियां। मेणबत्ती ॾिसी तो, मेणबत्ती छा मां ठहंदी आहे? मेण मां ऐं धागे मां। छा मां ठहंदी आहे? मेण मंझां ऐं धागे मंझां हथ सां उनखे ॿारबो आहे। मेण जी मुहताज आहे, धागे जी मुहताज आहे, माचीस जी मुहताज आहे। पर जंहिंमहिल मेणबत्ती ॿारे रखबी आहे ऐं ॿरण शुरू करे ॾींदी आहे, तूं वरी ॿी बत्ती खणी उन मेणबत्तीअ मां ॿार रख, वरी टीं बत्ती खणी उन मां ॿार रख, वरी चौथी बत्ती खणी वरी ॿारे रख, पंजी बत्ती खणी ॿारे रख, 1000 बत्तियूं उन मां ॿार। ख़ुदा जो कसम आहे, पहिरीं बत्तीअ जो नूर खुटंदो ई कोन को। खुटंदो? 1000 बत्तियूं जो निकितियूं उन मंझां। इन्हीअ जे करे मुंहिंजा त हो नूर आहे, नूर खुटंदो ई नाहे। ओ मुल्ला तुंहिंजो अकुल ख़ुदा छो ख़राब कयो आहे? मेणबत्तीअ जो नूर जेको धागे जो मुहताज आहे, जेको मेण जो मुहताज आहे, उन मां सवे बत्तियूं ॿार त उन जे नूर में फ़र्क़ु नथो अचे। अल्लाह ताला चवंदो आहे, अल्लाहु नूरु समावात वल अर्द। मां रब करीम उहो नूर आहियां जो पाण त नूर आहे, पर आसमाननि खे बि रोशन कंदो आहियां, त ज़मीननि खे बि रोशन फरमाईंदो आहियां। अल्लाहु अकबर। या रसूल अल्लाह, या गौसे आज़म दस्तगीर। दोस्तो, खुटंदी उहा शइ आहे, समझो खुटंदी कहिड़ी शइ आहे? जंहिंजी हद हुजे। हेॾे निहारियो, हितां शुरू थी हिते चओ चओ ॻाल्हायो, हितां शुरू थी हिते। हाणे इन मां का शइ कटबी त खुटंदी, छो त ही आहे महदूद। जेका न महदूद आहे, हितां शुरूआत आहे, हिते इख्तिताम आहे, इन मां का शइ कढबी त खुटंदी। पर जेका शइ ला महदूद आहे, उन मां छा बि खणी कढ, ख़ुदा जो कसम आहे, ला महदूद शइ खे सॼो ॾींहुं पियो खुटाए पर न खुटंदी। मां मुल्ला खे चवां थो, तूं अलाह जे नूर जी हद ठाहे। अलाह जे नूर जी हद कान्हे। अल्लाह ताला सॼे जान खे नूर ॾे थो, जे मुस्तफ़ा जो नूर पैदा कई त छा थी पियो? अल्लाह जो नूर खुटण वारो न आहे। चओ अल्लाह जो नूर। हेॾे निहारियो, हाणे त पाण वारे दरिया में पाणी कोन्हे, धूड़ थी उॾामेसि। पर जॾहिं न दरिया पंहिंजी मौज में ईंदो आहे, मस्ती में ईंदो आहे, हा दा पोइ मौज मस्ती में वहंदो आहे, ऐं ॿेला ॿोड़ींदो आहे, किनारनि खां पाणी टपंदो आहे। पोइ उन मंझि वॾा नारो बि वहे थो, मीरवाह बि वहे थो, अब्बुल वाह बि वहे थो, सखर बेराज बि वहे थो, दादू कैनाल बि वहे थो, खीर थड़ बि वहे थो। कई वाह वहनि था पिया। उहो दरियाह मुजादा केतिरा वाह वहनि था, पर दरियाह नथो खुटे। ॻाल्हायो वाह खुटंदो आहे? जॾहिं मौज में हले, मस्ती में हले, परे पासे भी वाह पिया वहन, ओरे पासे भी वाह पिया वहन, पर दरिया जॾहिं पंहिंजे मौज मस्ती में हूंदो आहे त उन दरिया मां भली कई शाखूं वाह वाटर निकिरनि। हे तुंहिंजो चाचो जमड़ाहू आहे, इन जमड़ाहू में जॾहिं भरिजी हलंदो आहे, कई हिन मां वाटर कढ, पर जमड़ाहू खे फ़र्क़ु न ईंदो आहे। अरे जॾहिं मस्तीअ में पाणी अचे, उन मां कई वाह निकिरनि त फ़र्क़ु न पवे। अल्लाह जी त हद ई कान्हे। का रब थो चए, मां सदाई दाइम क़ाइम रब्बुल आलमीन आहियां। उन अल्लाह पाक जे पंहिंजे मुहम्मद मिठे जे नूर खे पैदा कयो त अल्लाह जो नूर कोन खुटंदो, छो त असांजो अल्लाह हितां खां वठी करे हेसी ताईं कोन्हे। चओ असांजे अल्लाह जी हद आहे ई कान का। चओ असांजे अल्लाह जी, पोइ जंहिंजी हद नाहे उन जी ज़ात जेकॾहिं पंहिंजे नूर मंझां पंहिंजे हबीब जो नूर पैदा फरमाए त अल्लाह तबारक व तआला जे नूर खे खोटी कान थींदी। हिकिड़ी ॻाल्हि आहे। ॿियो हिकिड़ो इतराज़ आहे, उहो बि तव्हांखे ॿुधायां। दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां। ॿियो दफ़ो सलात।
अबाही छा आहे? ॾाढे ॻाल्हायो। हिन मज़ा थोरो टुकड़ो कटियां, ठीकु आहे? त हिन टुकड़े जो नालो बि कपिड़ो थोरड़े जो, ऐं हिन घणे जो नालो बि, ठीकु आहे? वाह बि तो चए अलाह जो नूर जो नबीअ जे नूर मां ठहियो, त पोइ जेको अलाह उहो बि अलाह, जेको टुकड़ो निकितो उहो बि अलाह। छो त कपिड़े मझां निकितो न बाबा, जॾहिं अलाह जे नूर मझां निकितो त पोइ जेको अलाह हुआ उहो बि अलाह हुआ, ऐं जेको टुकड़ो निकितो उहो बि अलाह हुआ। हालांकि मुहम्मद करीम अलाह जो बंदो आहे। चो अलाह जो, ॾाढे जो अलाह जो मुला मुंझी पियो, अलाह जो टुकड़ो थी पियो, अलाह जहिड़ो थी पियो। सदको वञाए मुला तो वारे ॾाढी मुबारक अथऊं। अरे ख़ुदा तो जो कीअं अकुल ख़राब कयो आहे, हेॾे निहार। चए थो त जेका शइ जंहिं मां निकिरंदी उहा उन जो हिसो हूंदी, ऐं उनखे बि अलाह चइबो। हाणे सभिनी खां मां पुछां थो, ऐं इंसानो तव्हां सभिनी खे अलाह छा मां पैदा कयो आहे? चओ मिटीअ मां। ॾाढे चओ छा मां पैदा कयो आहे? ॾाढे चओ छा मां पैदा कयो आहे? तव्हां मिटी मझां पैदा थिया आहियो। हाणे तव्हां माण्हू आहियो या मिटी आहियो? माण्हू न आहियो। मुला खे चओ तूं माण्हू जो फर ई न आहे, मिटी मां पैदा थियो आहे न, त जेकॾहिं तूं माण्हूअ जो फर ई कोन, छाजे लाइ? त तूं थो चवे त जेकॾहिं नबी करीम अलाह जे नूर मां निकितो त अलाह वॾो हिकिड़ो जो नंढड़ो अलाह थी पियो। अलाह ताला जल जलालहू अमन वालो फरमाए थो त न न, मुहम्मद करीम मुंहिंजे नूर जो टुकड़ो न आहे, मुहम्मद करीम मुंहिंजे नूर जो फैज़ आहे। चओ सुभान अल्लाह। जॾहिं सुन्नी चवे त मुहम्मद करीम अल्लाह जे नूर जो टुकड़ो आहे त पोइ शिरक आहे। पर असां अल्लाह जे नूर जो टुकड़ो कोन था चऊं, असां था चऊं त अल्लाह जे नूर मझां महबूब करीम अलैहिस्सलाम जे नूर खे फैज़ मिलियो आहे। सॼो जहान ॼाणंदो आहे नूरुल कमर मुस्तफादुम मिन नूर शम्स। मोजादा मुला बि ॼाणनि था, साइंसदान बि ॼाणनि था, राति जो जेको चंड रोशन हूंदो आहे न, इहो पाण रोशन कोन हूंदो आहे। चंड जे मथां सिज जी रोशनी पवंदी आहे तॾहिं रोशन थींदो आहे। कंहिंजी रोशनी थींदी आहे? ॾाढे जो कंहिंजी? नूरुल कमर मुस्तफादुम मिन नूर शम्स। सिज जो ओलड़ो पवंदो आहे चंड जे मथां, पोइ चंड जे मथां जॾहिं ओलड़ो पवंदो आहे त चंड पाण ई रोशन थींदो आहे। पर जंहिं महिल चंड खां सिज लिकी वेंदो आहे त पोइ चंड वीचारो कारो थी वेंदो आहे। अदा जेकॾहिं सिज जो चंड, सिज जो नूर चंड खे रोशन करे सघे थो त मुंहिंजे ख़ुदा जो नूर बि मुहम्मद करीम खे नूर बनाए सघे थो। सलात मुंहिंजे साईं ते बुलंद आवाज़ सां। ॾाढे ॾाढे अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व असहाबिही व बारिक व सल्लिम तस्लीमा। ॻाल्हि पे कयमि हज़रत जाबिर जी। कंहिंजी ॻाल्हि अदा? छा चई साईं? अलाह साईं पहिरियां पहिरियां कहिड़ी शइ पैदा कई? पाण छा फरमायूं त तुंहिंजे नबीअ जे नूर खे पंहिंजे नूर जे फैज़ मझां पैदा फरमाई। हाणे जाबिर वरी ॿियो सुवाल थो करे, साईं मञुमि तव्हांजी ॻाल्हि सची आहे, अलाह ताला तव्हांजो नूर पंहिंजे नूर मां बराबरि पैदा कयो, पर या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़रूर उहो कंहिं ॾिहारे ते ठहियो हूंदो। उहो ॾींहुं कहिड़ो हो, महीनो कहिड़ो हो, तारीख़ कहिड़ी ही, टाइम कहिड़ो हो? फ़क़ीर टाइम घणो थियो आहे? मूंखे घड़ी लाहे ॾे, लाहे ॾे लाइ मां घड़ी छॾे आयो आहियां, खीसे में हथ पर कान्हे। टाइम ते वधी न वञा तॾहिं थो घड़ी ॾिसां, अॻे त कान्हे न। सलात मुंहिंजे साईं ते सलात। तव्हांखे न को चए बाबा मुफ्ती अब्दुल रहीम तक़रीर कहिड़े ॾींहुं कई? चवंदो जुमे ते। टाइम कहिड़ो हो? चवंदो 1:15। सही आहे न?
महीनो कहिड़ो हो चे रबीउल अव्वल जो, तारीख़ कहिड़ी ही चवंदो 15। अबा सम्झी औलाए न, टाइम भी आहे, वक्त भी आहे, ॾींहुं भी आहे, मुंहिंजा तारीख़ भी आहे। त हुज़ूर साईं खां पुछे थो, या रसूल अल्लाह ओ तारीख़ कहिड़ी ही, ॾिहाड़ो कहिड़ो हो, महीनो कहिड़ो हो, टाइम कहिड़ो हो? जॾहिं रब करीम तव्हांजे नूर खे पैदा कयो त टाइम ॿुधायो, तारीख़ ॿुधायो, ॾिहाड़ो ॿुधायो, महीनो ॿुधायो। वाह आमना जा लाल तो ता कुर्बान वञा। मुंहिंजो हबीब फरमाए थो, जाबिर टाइम ठहंदो आहे सिज चंड सां, टाइम ठहंदो आहे ॾींहं राति सां, महीना ठहंदा आहिनि ॾींहं राति सां, सिज साल सां, साल ठहंदा आहिनि सिज चंड सां। तूं पुछी थो साल कहिड़ो हो, महीनो कहिड़ो हो, टाइम कहिड़ो हो? ॿुधी छॾिजां, लम यकुन फी ज़ालिकल वक्त लौहुन वला कलमुन वला शम्सुन वला कमर। जॾहिं अल्लाह पाक मुंहिंजे नूर खे पैदा पे फरमायो, उन टाइम ते सिज भी कोन हो, चंड भी कोन हो, रात भी कान ही, ॾींहुं भी कोन हो, अर्श भी कोन हो, कुर्सी भी कान ही, ज़मीन भी कोन हो, आसमान भी कोन हा, का शइ कान ही। रब करीम जी ज़ात बाबरकात, सब खां अव्वल मां मुहम्मद जो नूर पैदा फरमायो। सबसे आला व औला हमारा, जो सबसे आला व औला हमारा नबी, सबसे आला व औला हमारा नबी, सबसे आला व औला हमारा नबी। दोनों आलम का दूल्हा हमारा नबी, दोनों आलम का दूल्हा हमारा। सभिनी खां अव्वल, सारी कायनात खां अव्वल, अर्श खां अव्वल, कुर्सीअ खां अव्वल, लोह कलम खां अव्वल, जिब्रील खां अव्वल, मीकाईल खां अव्वल, मुल्ला तोखां अव्वल, सॼे जहान खां अव्वल। चओ असांजो नबी सचो नबी, ॾाढे चओ असांजो नबी। उन सचे नबी फरमायो आहे, कंहिं चयो आहे सचे नबी फरमायो आहे त सभिनि खां अव्वल अल्लाह ताला मुंहिंजे नूर खे पैदा कयोसि। भला पोइ साईं पोइ ॿिए नंबर ते भला फजलहू अरबात अज्जा। ओ जाबिर, उन खां पोइ अल्लाह पाक मुंहिंजो नूर बनाए, मुंहिंजे नूर जा 4 हिसा कया। 4 घणा हिसा? मुंहिंजे नूर जा अल्लाह घणा हिसा कया? अल्लाह साईं नूर ठाहियो, मुंहिंजो नूर बनायो, उन जा अल्लाह पाक 4 हिसा कया। घणा हिसा? 4 हिसा कया। पहिरें हिसे मूं अल्लाह पाक सिज चंड ठाहियो, ॿिए हिसे मूं अल्लाह ताला लोह महफूज़ बनायो, टे हिसे मूं अल्लाह ताला पंहिंजो अर्श बनायो, चौथे हिसे खे अल्लाह पाक जे ज़ात वरी 4 हिसा कयो। वरी ॿीहर पाण फरमाइनि था, जॾहिं ॿीहर 4 हिसा थिया, पहिरें हिसे मूं अल्लाह ज़मीन ठाही, ॿिए हिसे मूं अल्लाह आसमान ठाहिया, टे हिसे मूं अल्लाह ताला जबल ठाहिया, चौथो हिसो जेको बचियो उनखे अल्लाह ताला वरी 4 हिसा कयो। वरी जमल चौथो हिसो थियो, उन जा 4 हिसा बणिया। उन मूं अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात जन्नत बनाई, ॿिए हिसे मूं अल्लाह पाक जहन्नम बनायो, टे हिसे मूं अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात हूरो गिलमान बनाया। वरी जॾहिं चौथो हिसो बचियो, अल्लाह पाक उनखे वरी 4 हिसा कयो। हदीस तमाम ड्रिघी आहे। इएं 4 हिसा ठहंदा विया, तक़सीम थींदा विया, हिकिड़ो बचंदो वियो। पाण आख़िर में फरमाइनि था, कुल्लुल खलाइक मिन नूरी व अना मिन नूरिल्लाह। ओ जाबिर ॿुधी छॾिजां, सारी मखलूक खे रब करीम मां मुहम्मद जे नूर मां पैदा फरमायो ऐं मूंखे पंहिंजे नूर मां पैदा फरमायई। सब खां अव्वल चओ सुभान अल्लाह।
सब खां अव्वल। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे महबूब खे सभिनि खां अव्वल पैदा फरमायो। एतिरे क़दुरु जो ख़ुदा ताला तो फरमाए त जेको मुंहिंजो कारखानो आहे न आहे मां अलाह जो, पर इहो ठाहियो अथमि मुहम्मद मिठड़े जे नूर पाक मञा। उन महबूब जे नूर मञा सॼो जहान जुड़ियो। उहो अलाह ताला वरी हबीब तोखे ई असांखे ॾेई छॾियो। कुर्ब थिया या न थिया? हिन भलारे महीने में आयो, रबीउल अव्वल शरीफ़ में आयो, ऐं जॾहिं आयो त अलाह छा चयो ॿुधायां? अल्लाह ताला फरमायो कद जाअकुम मिनल्लाहि नूरुम व किताबुम मुबीन। ओ इंसानो मता तव्हांखे शक हुजे त आमना जो पुटु आयो आहे, अब्दुल्लाह जो फर्ज़ंद आयो आहे, मता चओ त अब्दुल मुतलिब जो पोटो आयो आहे। हा अब्दुल मुतलिब जो पोटो बि आहे, अब्दुल्लाह जो फर्ज़ंद बि आहे, आमना जे अखियुनि जो ठार बि आहे। इहे सभई ॻाल्हियूं आहिनि, इनकार कोन्हे, पर हक़ीक़त में कद जाअकुम मिनल्लाहि नूर, इहो मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां ॾे नूरुन अला नूर बणिजी आयो आहे। छा बणिजी आयो आहे? छा बणिजी आयो आहे? अकेलो आहे? शाहिद को अथसि? हुन जी शाहिदी को ॾींदो? अल्लाह ताला फरमाए थो हा हुन जो शाहिद बि आहे, अकेलो कोन्हे। कहिड़ो शाहिद अथसि? अल्लाह ताला फरमाए थो व किताबुम मुबीन। इहो मस्जिद जे महराब मां, मस्जिद जे दरिय मझां, मस्जिद जे अलमारीअ मझां कढी ॾिसो, जंहिंजो नालो क़ुरान आहे, इहो मुहम्मद करीम जो शाहिद आहे। अकेलो न आयो आहे, नूर बणिजी आयो आहे, क़ुरान वठी आयो आहे। जंहिंखे शक हुजे क़ुरान खोले ॾिसे, सॼे सारे क़ुरान में मुहम्मद करीम जे नूर जो बयान लिखियो पियो। मालूम थियो त मुंहिंजे मुहम्मद करीम जो शाहिद केरु आहे? चओ क़ुरान। केरु शाहिद आहे? अल्लाह ताला हबीब करीम अलैहिस्सलाम खे नूर बनायो, ऐं उन नूर खे अल्लाह ताला क़ुरान ॾिनो, क़ुरान सूधो आयो, ऐं उहो क़ुरान मुस्तफ़ा जे नूर जो शाहिद आहे। अकेलो कोन आयो आहे, अल्लाह ताला असांखे हिन महीने में ॾिनो, ऐं हिन महीने में ॾिनई आमना जे झोलीअ खे आबाद कई। चऊं सुभान अल्लाह। वाह रुतबा तेरा, चओ सैयदा आमना, वाह रुतबा तेरा सैयदा आमना। असांजे मुल्क जो फौजी सरबराह हुआ परवेज़ मुशर्रफ। आहे कंहिंखे ख़बर त परवेज़ जी दाईअ जो नालो छा आहे? अब ॻाल्हायो मुंहिंजा सुणा। परवेज़ मुशर्रफ जे दाईअ जो नालो छा आहे? पर तव्हां पाण खां पुछंदोसि न त तुंहिंजी दाई कहिड़ी, मूंखे बि ख़बर कान्हे। ऐं आमना जे लाल जी दाईअ जे लाइ तव्हां बचड़े खां पुछो, चवंदो मुस्तफ़ा जी दाई हलीमा। वाह वाह भाग मौला वधाई हलीमा, नबीअ जहिड़ो बचड़ो निपाई हलीमा। ॾाढे त सुभान अल्लाह चओ। वाह वाह भाग मौला, कंहिं वधायसि? ॾाढे जो कंहिं वधाया? वाह वाह भाग मौला वधाई हलीमा, नबीअ जहिड़ो बचड़ो निपाई हलीमा। कहिड़ो न मज़ेदार नमूनो हो। रबीउल अव्वल सूमर जी रात हुई। चओ सुभान अल्लाह। मुहम्मद जहिड़ी ज़ात जी जल खई, दाई दिल भर ॾिसी वई रुतबे रसी, प्यारो रब जो पसी। इहे सभई सिंगार ॾातर ॾिना, लुॾे लुॾे पींघो पियो बानी बिना।
लुडे लुडे पींघो पियो बानी बिना आयो मुहम्मद सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयो मुहम्मद घर आमना लुडे लुडे पींघो पियो बानी बिना दुरूद मुझे हबीब ते बुलंद आवाज़ ॾाढे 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 महेसण वीचारो मरी वियो पर मरी कोन वियो चो त जेरो आहे छा थो चवे महबूब जी तारीफ़ थो करे हबीबन करीमन जी ज़ात बाबरका जी सिफ़त सना दुरूद मुझे हबीब ते बुलंद आवाज़ मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरका जी अम्मा जे लाइ फरमाए थो त मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा आमना जे झोलीअ में आयो कंहिंजी झोली में मां तॾहिं चयो चओ चओ सभई चओ वाह वाह रुतबा तेरा सैयदा आमना वाह रुतबा तेरा सैयदा आमना वाह रुतबा तेरा सैयदा आमना गोद तेरी में आया हबीबे खुदा ॾाढे सुभान अल्लाह गोद तेरी में आया हबीबे खुदा महेसर चवे थो झुलियो चंड झोलीअ में चांड्राण थी झोली में केरु आयो जो चंड आयो झुलियो चंड झोलीअ में चांड्राण थी खुदाईअ में खुशबू जी सुरहान थी ॾाढे सुभान अल्लाह चओ ऐं आशिक नबी जा तूं ख़ुशि थी अॼु तुंहिंजो मुंहिंजो नबी आयो आहे झुलियो चंड झोलीअ में चांड्राण थी खुदाईअ में खुशबू जी सुरहान थी लबे लाली लॻल अखियुनि कुदरती कजल ॿुझी रमज़ रखियल इहे सिंगार सभई ॾातर ॾिना लुडे लुडे पींघो पियो बानी बिना लुडे लुडे पींघो पियो बानी बिना चओ आयो मुहम्मद घर आमना लुडे लुडे पींघो पियो बानी बिना अल्लाह जा लख एहसान जो असांजो दिल भर नबी आयो अल्लाह साईं असांखे नसीब फरमायो ॻाईंदो वॼाईंदो उहो शान बयान उहो कंदो जंहिंखे फ़ाइदो पवंदो जंहिंखे न घाटो पवंदो जेको न किरंदो मुंहिंजा ॾा नुक़सान में वेंदो उनजो बूथ लथो पियो हूंदो अॼु अहल सुन्नत जा चेहरा गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी रहिया आहिनि असांजो नबी आयो आहे न साईं कंहिंजो आहे छो कंहिंजो आहे हुननि जे घर में भींग तरी त गणती में वेठा आहिनि ख़ुशी कनि ई कोन था तूं ख़ुशि थी अल्हम्दुलिल्लाह तोखे असांखे अल्लाह नबी नसीब फरमाए हे दोस्त वीचारो थो चवे त तमामु घणी मुश्किल परेशानी जो शिकार आहियां खुदा वास्ते का दुआ घुरो मुस्तफ़ा जे सदके सभिनी जा खुदा सूर लाहे या अल्लाह साईं सभिनी जा सुवाल पूरा कर हबीब जे सदके सभिनी जूं मुश्किलातूं माफ़ कर सभिनी जा कर्ज़ मर्ज़ दफ़ो फरमा सभिनी जे दिलनि खे बाग बहार बणा या अल्लाह मरीज़नि जा मर्ज़ दूर कर कर्ज़नि जा कर्ज़ दूर कर परेशान हालनि जूं परेशानियूं दूर कर या अल्लाह हिन हबीब जे ज़िक्र ख़ैर जे सदके सभिनी सुवालनि जा सुवाल पूरा फरमा सभिनी जूं मुश्किलातूं आसान फरमा सल्लल्लाहु तआला अला हबीबिही मुहम्मद व आलिही व असहाबिही सुन्नत पढ़ी सुन्नत पढ़ो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।